काशी के लोग हमरा ब्रिज सिंह व्यास के तरफ से हार्दिक अभिनंदन बा। कोरोना महामारी में हमहू भोपाल में आके फसल बने, अपना गुरु जी के यहाँ ठहरल बने जेकर नाम बा मुन्ना गिरी। अपना घर में रह के टाइम के व्यतीत कल जाता, मोदी जी के आदेश के पालन कल जाता। पूरे भारतवासी से हमारा अनुरोध बा कि घर ही में रहे के बा, घर ही में खाए नहाए के बा, घर ही में सारा अपन क्रियाकलाप करे के बा। यही पर एगो भजन कोरोना पर हमारा बागी बलिया के केपी भाई लिख के भेजले बड़े, जमना के आप सबके सुनाओ तनी है। देशवा पयलिया फतिया त मन घबराइले राम। देशवा पयलिया फतिया त मन घबराइले राम। जारी भइली परमान त कैसे के बहरिया जाइबे राम। जारी भइली परमान त कैसे के बहरिया जाइबे राम। घर ही में रहम, घर ही में खाई, घर ही में दिनावा बिताइबे राम। जारी भइले परमान त कैसे के बहरिया जाइबे राम। जारी भइले परमान त कैसे के बहरिया जाइबे राम। घर ही में दिनवा बिताई, बहरिया न जाइबे राम। घर ही में दिनवा बिताई, बहरिया न जाइबे राम। मुहवा पर मसक लगाइब त सबके चुराइबे राम। मुहवा पर मसक लगाइब त सबके चुराइबे राम। साबुन से धोअब हम हाथ तयौरी के धोआइबे राम। साबुन से धोअब हम हाथ तयौरी के धोआइबे राम। आइल बा कोरोना के बीमारी त जग देश सारी राम। आइल बा कोरोना के बीमारी त जग देश सारी राम। आफत में पड़ले परान त जग देश सारी राम। आफत में पड़ल बा
सारी मेरा आइल बा कोरोना के बीमारी त जग देश सारी मेरा आइल बा कोरोना के बीमारी त जग देश सारी मेरा। जय हिंद, जय भारत, भारत माता की जय।